श्रीमद्भागवत प्रथम स्कंध पंचम अध्याय। सुत उवाच सुत कहन्ति अनुरागे हरषे मुनिकर आगे शुण सकल मुनिजने हरिचरित सावधाने व्यास समीपे देव ऋषि सुख आसने दृढ़े बसी व्यास पूछिले मन तो से जे जात गोविंदर अंशे हर से बीणा हस्तु थोई कहन्ति व्यास मुख चाहि। नारद उवाच हे पराशर ऋषि सुत तुम्भे स्वभावे भागवत चंचल दिशुछि बदन देखि जानिली तुम्भ मन सकल वेद शिष्य देई पुराण भारत भियाई वेद विचारी ब्रह्मचिंती चित्तनो हिला तुम्भ शांति भले जानिली मोहि हेहा तुम्भे स्वभावे पुण्य देहा। नारद वाक्य सुनी कर्णे व्यास कहन्ति सावधाने। व्यास उवाच तुम्भे कहिल मुनि जेते मोर अभ्यास बहुमते वेद पुराण अर्थ जेते मु सर्व संपादिली चित्ते तथापि आत्मा तोष नोहे स्थिर न रहे मन देहे तुम्भे जे ब्रह्मांक नंदन भले जानिल मोर मन ए मन स्थिर करिबारे गोविंद बिना केबा पारे सकल शास्त्र तहु सार तार महिमा अगोचर तार भक्ति जेणु नाही एणु मो चित्त स्थिर नोहि तुम्भे सकल तत्व जान जे कृष्ण महिमा प्रमाण से सर्व जीवंक ईश्वर जार माया रे संसार सृजई पालई संहारे त्रिगुण व्याजे से विहरे से माया ताकु न लागई नित्य से निज सुखे थाई ए तिनी लोक तुम्भ मदेहे निरते भ्रमेर विप्राय प्राणीक बाह्य अभ्यंतरे जे सने समीर संचरे आत्मा जे सने साक्षी रूपे नित्य विहरे निज सुखे से विष्णु पाद पद्म जले तुम्भर स्नान सुनिश्चले से जल शीत उष्म भाव नित्य तुम्भर अनुभव तांक महिमा परिमाणी तुम्भहु अन्य केबा जानी कह आनंदे मुनिवर जेमंते मन होए स्थिर एमंत व्यास मुखु शुणी भावे कहन्ति देव मुनि। नारद उवाच भो मुनि सत्य एव च जेणु संतोष नोहे मन कृष्ण निर्मल जस गुण जेणु न कल उच्चारण जे धर्मे कृष्ण तोष नोहि
से धर्म निष्फल अटई। धर्म संपद काम अर्थे जेते कहिल वेद पथे। जेबे गोविंद गुण ग्राम अभ्यासे थांता किछि श्रम। तेबे कि मन असंतोष कहिबि शुण उपदेश। जेबे ए जिह्वा वाक्य श्रमे न करे कृष्ण गुण ग्रामे। जे बाणी अखिल तारिणी ता छाड़ी अन्य जेबे भणी। ताहाकु बोली काकबाणी जहीं गोविंदंकु न शुणी। निश्चय काक तीर्थ से ही से जले केबा अवगाही। परमहंस मुनि मेले जे थांती पुण्य तीर्थ कूले। जे बाके कृष्ण गुण गाई निश्चय पुण्य तीर्थ से ही। से वाक्य जन तापनासे तीर्थ जे सने पाप ध्वंसे। कृष्णर गुण गाथा जेबे प्रबंधे उच्चारई भावे। पद दूषित जेबे होए से प्राणी सर्व पाप दहे। अनंत नाम जस गुणे साधुंक वाक्य नित्य भणे। से हरि भाव जेबे छाड़ी जे जानती कर्म पथ माड़ी। जे पुण्य वेद मार्गे करे सकाम चित्ते फल धरे। हरि हरि बोला। हरिंकी न करे अर्पण से सर्वफल कारण। निष्काम मते सर्वन्यासी तप साधंती बने पसी। हरि महिमा छाड़ी जेबे अति निर्मल ज्ञान भावे। से काहीं अशुभ नासिब तप साधिला फल देव। तुम्भे स्वभावे भागवत महानुभाव सूचिमंत। सत्यवचन धृतिमंत एणु अमोघ तुम्भ चित्त। समाधि करी कृष्ण पादे तार चरित अनुवादे। प्रबंध भागवत कर अखिल जनंकु उद्धर। जे प्राणी अन्य मार्गे भजे हरि भक्ति दूरे तेजे। कृष्ण भक्ति लाभ छाड़ी तृतीय वर्गे चित्त बढ़ी। ताहार सुख लेश काहीं समुद्रे जेन्हे नाव थाई। जल पवन मेघ तेजे कूले न लागे जेन्हे भाजे। ताहांक गति से ही मत शुण हे पराशर सुत। निंदित कर्म चित्ते चिंती जे अन्य जने शिक्षा दियंती। स्वभावे मूढ़ सेहु जन व्यर्थ ताहार जीवन। तार वचने सेहु भ्रमे जे प्राणी आचरे अधर्मे। साधु निंदन जे करंती जगते नाही तांक स्थिति। पाप आचरी नर लोके अंते से पड़ंती नरके। तुम्भे स्वभावे विचक्षण भाव अभाव भले जान। अनंत पार विष्णु कथा तुम्भे वर्णने सामरथा। निवृत्ति प्रवृत्ति ए भावे जेमंते प्राणी निस्तरिबे। हरिचरित दीपकर जनंकु अंधारु उद्धर। जे प्राणी निज धर्म तेजी हरिचरण दृढ़े भजी। भजु मरई जेबे दुखे केबे हे न पड़े नरके। स्वधर्मे भजंती जे प्राणी हरि भक्ति न प्रमाणी। अंते ताहांक गति जेते के अनुमानी पारे चित्ते। एबे हो शुण मुनिवर
ପଣ୍ଡିତ ଜନଙ୍କ ବ୍ୟବହାର। ଯେ ଲାଭ କେହି ନ ଲଭନ୍ତି ସେ ଲାଭେ ଯାର ଚିତ୍ତ ଚିନ୍ତି। ସେ ଅର୍ଥେ ଯତ୍ନ ଯେ କରନ୍ତି ସଂସାରେ ପଣ୍ଡିତ ବୋଲାନ୍ତି। କାଳର ବଳେ ପୁଣ ପୁଣ ଏ ଭବ ମଧ୍ୟେ ତା ଭ୍ରମଣ। ପୂର୍ବ ଅର୍ଜିତ କର୍ମ ବସେ ଦୁଃଖ ସଦୃଶ ସୁଖ ଆସେ। ଏ ଅଧ ଊର୍ଧ୍ୱବେନି ପଥେ ପ୍ରାଣୀଏ ଭ୍ରମନ୍ତି ନିରତେ। ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟେ ଜଣେ ଜଣେ ଲୋଭିଲେ ସେ ଫଳ ଧାରଣେ। ସେ ଫଳ ପାଇ ସୁଖେ ଖାଇ ଭ୍ରମଣେ ଶ୍ରମ ନ ଲାଗଇ। ଭ୍ରମୀଣ ପ୍ରାଣୀ ଯେବେ ପାଇ ପୁଣି ଭ୍ରମନ୍ତି ତାହା ଖାଇ। ଏଣୁ ମୁକୁନ୍ଦ ପାଦ ଗତେ ଯେ ପ୍ରାଣୀ ଭଜନ୍ତି ନିରତେ। ହରି ହରି ବୋଲ। ମୁକୁନ୍ଦ ପାଦ ତାର ଗତି ଅନ୍ୟର ପ୍ରାୟ ନ ଭ୍ରମନ୍ତି। କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମରସ ନିରତେ କରନ୍ତି ଯେ ଗ୍ରାସ। ସେ ରସ ଛାଡ଼ିବ ସେ କେନେ ରସେ ରସିକ ଜନ ଯେହ୍ନେ। ଈଶ୍ୱର ହେତୁ ଏ ସଂସାର ସଂସାରୁ ଈଶ୍ୱର ବାହାର। ଯେଣୁ ଉତ୍ପତ୍ତି ସ୍ଥିତି ନାଶ ବିଶ୍ୱର ହୁଅଇ ପ୍ରକାଶ। ଏଣୁ ଲୀଳାକୁ କରିଅଛି ପ୍ରାଣୀଙ୍କି ନୋହିବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷୀ। ଈଶ୍ୱର ଜୀବ ଏ ସଂସାର ଏ ସର୍ବ ସକଳ ପ୍ରକାର। ଏ ସର୍ବ ବ୍ରହ୍ମ ଭାବେ ଜାଣି ବେଦରେ ଅଛି ପରିମାଣି। ତୁମ୍ଭେ ସର୍ବଜ୍ଞ ମୁନିବର କହ କୃଷ୍ଣର ଅବତାର। ତୁମ୍ଭେ ଯେ ଆତ୍ମା ରାମେ ରମି ଅନ୍ତର ଦୃଷ୍ଟି ଅନ୍ତର୍ଯାମୀ। ପରମ ପୁରୁଷଙ୍କ କଳା ସୁମରି ଗୋବିନ୍ଦର ଲୀଳା। ସଂସାର ନିସ୍ତାରଣ ଅର୍ଥେ ଶ୍ରୀ ଭାଗବତ କର ଗ୍ରନ୍ଥେ। ସ୍ୱଭାବେ ଜନ୍ମ ଯାର ନାହିଁ ମାୟା ଶୟଳେ ରୂପ ବହି। ତାର ଚରିତରୁ କିଞ୍ଚିତେ ପ୍ରକାଶ କର ଜନହିତେ। ଏଣୁ ସେ ପୁରୁଷାର୍ଥ ସାର ଯଜ୍ଞ ତପସ୍ୟା ବେଦ ସାର। ଇଷ୍ଟ ପୂଜନ ଯଜ୍ଞ ଦାନ ଯେବେ ଭାବଇ କୃଷ୍ଣ ନାମ। ତାହାଙ୍କ ଫଳ ଏ ଅଟଇ ତା ବିନୁ ନିଷ୍ଫଳ ହୁଅଇ। ପୂର୍ବେ ନିର୍ମଳ ଋଷି ଜନେ ତପ ଆଚରି ଘୋର ବନେ। ସଂସାର ସାର କୃଷ୍ଣ କଥା ନିରତେ ଗାଇ ଗୁଣଗାଥା। ଏ ଭାବେ ପାଇଲି ଯେ ମନ୍ତେ କହିବି ତୁମ୍ଭର ଅଗ୍ରତେ। ପୂର୍ବେ ମୁଁ ଦକ୍ଷ ସାପ ପାଇ ଜନ୍ମିଲି ଦାସୀ ପୁତ୍ର ହୋଇ। ବ୍ରାହ୍ମଣ ଘରେ ଏକାଏକି ମୋହର ଜନନୀ ସେବକୀ। ବ୍ୟାପାର କରେ ରାତ୍ର ଦିନେ ଏମନ୍ତେ ବିଧିର ବିଧାନେ। ସେ ବିପ୍ର ଗୃହେ ବର୍ଷା କାଳେ ଅତିଥି ବ୍ରାହ୍ମଣ ମିଳିଲେ। ହରି ହରି ବୋଲ। ତାହାଙ୍କୁ ଅନ୍ନ ଜଳ ଦେଇ ବ୍ରାହ୍ମଣ କହେ ଭାବ ବହି। हे विप्रे शुण मो बचन आज जीवन मोर धन्य। तुम्भर दया जेबे मोते मो घरे रुह दिना केते। दुर्गम वर्षा मास चारी ए ऋतु मोर घरे सारी। हेउ बोइले विप्रजने ब्राह्मण गृहे शुद्ध मने। रहिले मनर संतोषे मु सेवा कली तांको पासे। बाळुत चपल मो चित्त सेवा करई अविरत। से विप्रगणे मोते चाही आश्वास कले दया बही। ताहांक भोजनर अन्ते पत्रे उच्चिष्ट थाई जेते। ताहा भुंजई नित्य मोहि अन्य भोजन न जानई। उच्चिष्ट भोजन प्रसादे मोहर चित्तु
ତାହାଙ୍କ ଧର୍ମ ଉଦେହେଲା। ହରି ହରି ବୋଲ। ବିପ୍ରଙ୍କ ମୁଖୁ ହରିବାଣୀ ଦିନ ବଞ୍ଚଇ ନିତ୍ୟ ଶୁଣି ପଦକୁ ପଦ ଗୀତ ସ୍ମରେ ସେବାଣୀ ମୋର ମନ ହରେ। ନିରତେ ଶୁଣି ପଦେ ପଦେ ମନ ବୁଡ଼ିଲା କୃଷ୍ଣ ପାଦେ। କୃଷ୍ଣ ହୁଁ ଆନନ ଜାଣଇ ବିଷୟ ରସ ଆଉ କାହିଁ। ଯେଣୁ ଏ ସଦ ସତ ରୂପ ପ୍ରାଣୀ ଦେଖନ୍ତି ମୋହ କଳ୍ପ। ଆପଣା ଅଜ୍ଞାନ ସେ ଅଟେ କେବେ ହେଁ ସତ୍ୟ ସେ ନ ଘଟେ। ମୁହିଁ ଦେଖଇ ବହୁ ମତେ ହରି ହୁଁ ଆନକେ ଜଗତେ। ଏମନ୍ତେ ବରଷା ସରିଲା ଶରଦ ଋତୁ ପ୍ରସରିଲା। ନିରତେ ଶବ୍ଦେ ହରିବାଣୀ ବିପ୍ରଜନଙ୍କ ମୁଖୁ ଶୁଣି। ସାତ୍ವಿକ ଭକ୍ତି ମୋର ମନେ ପ୍ରକାଶ ହେଲା ଅନୁକ୍ଷଣେ। ମୋହର ସେବା ଦିନୁ ଦିନେ ଦେଖି ସନ୍ତୋଷ ବିପ୍ରଜନେ। ଜାଣିଲେ ଶୁଦ୍ଧ ସତ୍ୱ ରୂପେ ଭକତି ଜାତ ମୋର ଚିତ୍ତେ। ଯିବାର ବେଳେ ମୋତେ ରାଇ କୃଷ୍ଣ ମହିମା ଶିକ୍ଷା ଦେଇ। ଯେ ଗୁହ୍ୟ ଗୁହ୍ୟତମ ଜ୍ଞାନ ଯେଣେ ଉଦିତ ଭଗବାନ। ସର୍ବ କହିଲେ ମୋର କର୍ଣ୍ଣେ ଦୀନବତ୍ସଳ ମୁନି ଜନେ। ବିଷ୍ଣୁର ମାୟା ଅନୁଭବ ତେଣୁ ଜାଣିଲି ମୁହିଁ ସର୍ବ। ଯେ ଭାବେ ଭାବି ଅପ୍ରମାଦେ ପ୍ରାଣୀ ପଶନ୍ତି କୃଷ୍ଣ ପାଦେ। ଏଣୁ ଏ କୃଷ୍ଣାର୍ପିତ କର୍ମ କଲେ ତୁଟଇ ଭବ ଭ୍ରମ। ଆତ୍ମାରେ ଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶଇ ତ୍ରିତାପ ମାନ କ୍ଷୟ ଯାଇ। ବ୍ୟାଧି ଉପୁଜେ ଯାର ଭୋଗେ ସେ ଦ୍ରବ୍ୟେ ଚିକିତ୍ସା ନ ଲଭେ। ଏଣୁ ଗୋବିନ୍ଦ ରସ ତେଜି ଯେବେ ବିଷୟ ରସେ ମଜ୍ଜି। ସେ କାହିଁ ତରିବ ସଂସାରେ ପଡ଼ଇ ଘୋର ଅନ୍ଧକାରେ। ଏ ଭବ ମଧ୍ୟେ ଦେହ ଧରି ବିଷ୍ଣୁ ତ ଶଣେ କର୍ମ କରି। ଭକତି ଯୋଗ ଜାତ ହୋଇ ଜ୍ଞାନ ଅଧୀନ ଯାଅଟଇ। ଯେବେ ସକଳ କର୍ମ କରି କୃଷ୍ଣ ଅର୍ପଣ ମନେ ଧରି। ବିଷ୍ଣୁର ଯେତେ ଗୁଣ ଗ୍ରାମ ଜଗତେ ଅଛି ଯେତେ ନାମ। ମୁଖେ ଉଚ୍ଚାରି ମନେ ସ୍ମରି ସେ ଭକ୍ତି ଯୋଗେ ଅଧିକାରୀ। ଅରୂପ ବ୍ରହ୍ମ ମନେ ସ୍ମରି ଯେ ଚିନ୍ତେ ତାଙ୍କ ନାମ ଧରି। ଶ୍ରୀ ବାସୁଦେବ ଯେ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ଯେ ଅନିରୁଦ୍ଧ ସଂକର୍ଷଣ। ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରି ମୂର୍ତ୍ତି କରି ପୂଜା କରନ୍ତି ଭକ୍ତି ଭରି। ସେହୁ ନ ପଡ଼େ ମାୟା ମୋହେ ଅନ୍ତେ ପଶଇ କୃଷ୍ଣ ଦେହେ। ଏମନ୍ତେ ସାଧୁ ସଙ୍ଗ ଫଳେ କୃଷ୍ଣ ଭକତି ଯୋଗ ବଳେ। ହରି ହରି ବୋଲ। ଅଶେଷ ଦୁଃଖ ଦୂର ଗଲା ସେ ହରି ମୋତେ ଜ୍ଞାନ ଦେଲା। ଏବେ ହୋ ଶୁଣ ମୁନିବର ହରି ଚରଣେ ମନ ଧର। କୃଷ୍ଣର ନାମ ଗୁଣ ଯେତେ ପ୍ରାଣୀଙ୍କି କହ ଭାଗବତେ। ଯେଣେ ପଣ୍ଡିତ ଜନଙ୍କର ଅବୋଧ କର୍ମ ଜୀବ ଦୂର। ବିଷୟ ବିଷେ ପ୍ରାଣୀ ମରେ ଆତ୍ମାର ଗତି ନ ବିଚାରେ। ସେ ଏବେ ଭାଗବତ ଶୁଣି ତରିବେ ଭବ ତରଙ୍ଗିଣୀ। ହେମନ୍ତ ବ୍ୟାସ ଆଗେ କହି ବିନାଶ ବଦେ କୃଷ୍ଣ ଗାଇ। ସେ ମୁନି ବର ପାଦ ଯୁগে ସୁଜନେ ନମ ଅନୁରାগে। ହୋଇବ ଭବବନ୍ଧ ନାଶ କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ।
হইব ভববন্ধনাশ কহই জগন্নাথ দাস। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे व्यास नारद संवादे 5मोऽध्यायः।